चल यार, ठलहा बिगाड़ी हंव तो मितानी ह घूम के आ जात हंव। चल भाई के। मितान, ए मितान, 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 नइ हस का जी घर में? मितान। ये कोन हे रे चिल्लावत परत परत? साले ढंग से बात करन नइ देवय। अच्छा प्रेशर बनावत रहिस हे, ततके समय कोन चिल्ला दिस? अरे मितान, कतना टाइम के आहे जी? जतना समय ते सेप्टिक में काखत रेस ना, ओतके समय के आगे हंव। वो का हे मितान, रात कन के एकदम चना साग ला खा दे रहे हंव ना, त छरछरहा मारे ल धर ले। ये हमरो मितानिन हे ना, तोला काय आय बाय खवा देथे। चल, हाथ धो के आय हस नहीं? धो के आय हंव मितान, धो के आय हंव। ले बैठ, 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 बैठ। हाँ मितान, बैठत हंव, अब्बड़ टाइम होगे खड़े खड़े। अउ बता, घर में कइसे, सब बढ़िया हे ना? काम बूता चलत ना तोर? कहाँ के काम बूता चलत मितान? कारखाना काम ह बंद हे, एके ठन तो जिंदगी मिले हे, अउ ओमा साले निचट गरीब हे। भगवान के दिया हुआ सब कुछ हे, धन हे, दौलत हे, शोहरत हे, लेकिन कोन कोपचा म रखे वही मालूम नहीं हे। बड़ दुख हे मितान तोर जिंदगी में। ले अउ बता गा, लोग लइका मन ह का काम करथे? दिखत नइ हे कोनो एको झन। मोर तो चार झन बेटा हे मितान, सब अपन अपन काम में व्यस्त हे। बड़े बेटा ह पायलट हे, तेन अंधरा हे साले ह। दूसरा बेटा ह खोरवा हे, तेन दर्जी हे। अउ तीसरा ह कोंदा हे साले ह, तेन सिंगर हे। अउ चौथा नंबर के ह भैरा हे साले ह, तेन डीजे बजाए जाथे। तोर घर में तो पूरा टैलेंट के भंडार हे मितान। दिल खुश, फेफड़ा उदास होगे मोरे सुन के। बढ़िया हे मितान, तोर तो किस्मत चमक गे। कहाँ किस्मत चमकही मितान, कोनो नइ देवय साले मन पैसा कौड़ी, सब अपन अपन में उड़ा देथे पैसा ला। ले दुखी मत हो मितान, बर बिहाव होही ना तो खुद मन समझदार हो जही, टेंशन मत ले ते ह। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक छोटे से कोशिश रहिस हे, इसने हलवा जलवा बनाए हे छोटे से वीडियो, तो मया दुलार देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।